न्यू एप्पल म्यूजिक प्रेजेंट। बोला बोला डमरू वाले बाबा की। कैसे आई बाबा दुआरिया मनावा थाक गइल बा। तो कैसे आई बाबा दुआरिया मनावा थाक गइल बा। पाँव में पड़ल हमरा छाला पूरा फाट गइल बा। पाँव में पड़ल हमरा छाला पूरा फाट गइल बा। हाँ हाँ फाट गइल बा। तो कैसे आई बाबा दुआरिया मनावा थाक गइल बा। तो कैसे आई बाबा दुआरिया मनावा थाक गइल बा। प्रेम से बोल बाबा भूतनाथ की। प्रेम से बोली बाबा नीलकंठ की। हाँ हाँ चलते चलते बाबा पौआ पिराता। एक पगिया उड़ हमसे चललो ना जाता। चलते चलते बाबा पौआ पिराता। एक पगिया उड़ हमसे चललो ना जाता। कांवर कांधा धइले धइले पूरा लाल भइल बा। कांवर कांधा धइले धइले पूरा लाल भइल बा। हाँ हाँ लाल भइल बा। तो कैसे आई बाबा दुआरिया मनावा थाक गइल बा। तो कैसे आई बाबा दुआरिया मनावा थाक गइल बा। Present by New Apple Music। हाँ हाँ कैसे के ढार बजलवा बाबा रहुआ द्वार पर। फसल हम बानी आह के सुइया पहाड़ पर। कैसे के ढार बजलवा बाबा रहुआ द्वार पर। फसल हम बानी आके सुइया पहाड़ पर। जोशी मिथल से जल चढ़ाइबे सबके साथ आइल बा। जोशी मिथल से जल चढ़ाइबे सबके साथ आइल बा। हाँ हाँ साथ आइल बा। तो कैसे आई बाबा दुआरिया मनावा थाक गइल बा। तो कैसे आई बाबा दुआरिया मनावा थाक गइल बा। पाँव में पड़ल हमरा छाला पूरा फाट गइल बा। पाँव में पड़ल हमरा छाला पूरा फाट गइल बा। हाँ हाँ फाट गइल बा। तो कैसे आई बाबा दुआरिया मनावा थाक गइल बा। तो कैसे आई बाबा दुआरिया मनावा थाक गइल बा। नंबर 1 स्टूडियो न्यू एप्पल्स मोतिहारी। DJ Alok Bharti Motihari. Contact number 8507063299.